ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। काली 10 मार्च ले शुरू होही संसद के बजट सत्र के दूसरइया चरण। प्रदेश म उद्यमिता आयोग के गठन करे जाही, मुख्यमंत्री ह करिन घोषणा। अउ एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम ह आज बीजापुर अउ सुकमा जिला के कतकोन जगह म करिन छापामार कार्रवाई। अब समाचार विस्तार ले। संसद के बजट सत्र के दूसर चरण काली 10 मार्च ले शुरू हो जाही अउ ए ह 4 अप्रैल तक चलही। ए बेरा म सदन के 20 ठिन बइठका होही अउ बछर 2024-25 बर अनुदान मांग अउ विनियोग विधेयक ऊपर गोठ होही, फेर मतदान होही। एकर अलावा बैंकिंग कानून संशोधन विधेयक, तटीय नौवहन विधेयक, त्रिभुवन सहकारी विश्वविद्यालय विधेयक, आव्रजन अउ विदेशी विधेयक के संग रेलवे संशोधन विधेयक समेत कतकोन विधायी काम ऊपर बात होही अउ एला पारित करे जाही। बजट सत्र के पहिली चरण 31 जनवरी ले 13 फरवरी तक चले रिहिस अउ इही बेरा म केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन ह 1 फरवरी के केंद्रीय बजट ला पेश करे रिहिन। राज्य विधानसभा म काली बजट सत्र के 10वां दिन मंत्री दयालदास बघेल, लखनलाल देवांगन अउ लक्ष्मी राजवाड़े के विभाग के अनुदान मांग ऊपर चर्चा होही। एकर ले पहिली काली प्रश्नकाल के बेरा म सत्ता पक्ष अउ विपक्ष के सदस्य मन सवाल पूछहीं। संगे संग ध्यानाकर्षण के माध्यम ले कांग्रेस सदस्य चातुरी नंद महासमुंद के धान खरीदी केंद्र म धान के उठाव नइ होए के मुद्दा उठाही। उहें, भाजपा विधायक मोतीलाल साहू रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र म पेयजल के समस्या कोति नगरीय प्रशासन मंत्री के ध्यान आकर्षित करहीं। केंद्रीय श्रम मंत्रालय ह श्रमिक मन ले आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना के लाभ उठाए बर खुद ला पंजीकृत कराए बर अनुरोध करिन हे। ए योजना के चलत कोनो संगठन के संग काम करइया श्रमिक मन ह ई-श्रम पोर्टल म अपन पंजीकरण ला ऑनलाइन करा सकत हे। ए योजना देश के 31,000 ले जादा सार्वजनिक अउ निजी पैनलबद्ध अस्पताल म दूसर अउ तीसर श्रेणी के स्वास्थ्य सेवा बर हर एक परिवार हर बछर 5 लाख रुपया के कवरेज देथे। प्रदेश म उद्यमिता आयोग के गठन करे जाही। ए घोषणा मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर में स्वदेशी जागरण मंच के अखिल भारतीय कार्यकारिणी परिषद के बैठका म करिन। उद्यमिता आयोग राज्य ह उद्यमशीलता के संस्कृति ला मजबूत करके रोजगार सृजन के संभावना के अध्ययन करही। एकर चलत जवान लइका मन के कौशल विकास अउ रोजगार प्रशिक्षण बर काम करे जाही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि विकसित छत्तीसगढ़ और विकसित भारत के निर्माण बर हमन ला स्वदेशी ला अपनाना चाही। ओमन ह किहिन कि स्वदेशी जागरण मंच ह शुरू ले ही आत्मनिर्भरता अउ स्वदेशी उद्योग ला बढ़ावा देथे। मुख्यमंत्री ह माओवाद प्रभावित क्षेत्र म पुनर्निर्माण अउ विकास बर स्वदेशी जागरण मंच के सक्रिय भागीदारी के आह्वान करिन। ए कार्यक्रम म कतकोन जगह के सफल उद्यमी मन ला उद्यमिता प्रोत्साहन पुरस्कार ले सम्मानित करे गिस। वन मंत्री केदार कश्यप ह नारायणपुर स्थित रामकृष्ण मिशन आश्रम म चलत दू दिवसीय किसान मेला म शामिल होइन। कार्यक्रम ला संबोधित करत हुए वन मंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह किसान मन के आय ला बढ़ाए बर सरलग काम करत हे। ओमन ह किसान मन ले ऑर्गेनिक खेती ला अपनाए के अपील करिन। किसान मेला ले किसान मन ला नवा कृषि तकनीक, जैविक खेती अउ आधुनिक साधन के उपयोग के जानकारी देके ओमन ला अच्छा किसानी बर प्रेरित करे गिस। एकर बाद वन मंत्री ह रामकृष्ण मिशन आश्रम ला चलत कृषि प्रदर्शनी ला घलो देखिन हे। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय अउ एक ठिन निजी संस्था कोति ले काली प्राकृतिक अउ जैविक कृषि सम्मेलन के आयोजन करे गिस। ए सम्मेलन म प्रदेश के सबो जिला ले आए किसान मन ला प्राकृतिक अउ जैविक प्रणाली के बारे म विशेषज्ञ मन कोति ले जानकारी दे गिस। ए बेरा म किसान मन ला छत्तीसगढ़ म तिलहन फसल के उत्पादन के बारे म घलोक बताए गिस। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी, अउ आर्थिक अपराध अन्वेषण शाखा, ईओडब्ल्यू, के टीम ह आज बीजापुर अउ सुकमा जिला म कतकोन जगह म छापामार कार्रवाई करिन। जानबा के अनुसार, ए टीम ह वित्तीय गड़बड़ी अउ डीएमएफ के राशि म अनियमितता के मामला म बीजापुर म सहायक आयुक्त आनंद सिंह के सरकारी आवास समेत कतकोन ठिकाना म दबीश दीन। उहें, सहायक आयुक्त के जगदलपुर के धरमपुरा स्थित मकान अउ ओखर दू झिन रिश्तेदार मन के बैलाबाजार अउ धरमपुरा के मकान म घलोक छापा मारिन। एकर संगे संग टीम ह तेंदूपत्ता घोटाला मामला के जांच बर सुकमा के वन मंडल अधिकारी अशोक पटेल के सुकमा अउ रायगढ़ के घर म घलोक छापा मारिन। उहें, कतकोन आने कारोबारी मन के ठिकाना म घलोक टीम ह दबीश दीन। समाचार लिखे जाए तक कोंटा अउ छिंदगढ़ ब्लॉक म घलोक कार्रवाई होवत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। सूरजपुर जिला के ओड़गी थाना क्षेत्र म आज होए रद्दा हादसा म भटगांव के पूर्व विधायक अउ कांग्रेस नेता पारसनाथ रजवाड़े ह घायल हो गे हे। घटना के बाद ओमन ह अस्पताल पहुंचिन, जिहां इलाज के बाद अभी उखर मन के हालत स्थिर बताए जात हे। जानबा के अनुसार, श्री रजवाड़े ह नगर पालिका अध्यक्ष के शपथ ग्रहण समारोह म शामिल होए बर जात रहिन। इही बेरा म उखर कार ह अनियंत्रित होके रद्दा किनारे गड्ढा म उतर गिस। ए घटना के सीसीटीवी फुटेज घलो मिले हे। एती कबीरधाम जिला के पलानीपाट गांव करा काली देर संझा एक ठिन तेज रफ्तार मालवाहक गाड़ी ह अनियंत्रित होके पलट गे। ए हादसा म तीन झिन माईलोगिन मन के मउत होगे, जबकि करीबन 40 लोगन मन घायल होगे हे। घायल मन ला इलाज बर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। ए सबो लोगन मन सिंघनपुरी के रहइया हरय अउ बिहाव कार्यक्रम म शामिल होए बर सहसपुर लोहारा जात रहिन। फेर एती दुरूग जिला के बिरजापुर गांव म पाछू रतिहा तेज रफ्तार मोटरसाइकिल के टक्कर ले घर के बाहिर खड़े एक झिन माईलोगिन मन के मउत होगे। मोहला मानपुर जिला के माओवाद प्रभावित दोरबा गांव म भारत तिब्बत सीमा पुलिस बल, आईटीबीपी कोति ले निशुल्क स्वास्थ्य शिविर लगाए गिस। ए बेरा म आईटीबीपी के चिकित्सा अधिकारी अउ मेडिकल टीम ह ग्रामीण मन ले स्वास्थ्य के जांच करके ओमन ला निशुल्क दवाई दीन हे। संगे संग ग्रामीण मन ला मच्छरदानी घलो बांटे गिस। ए शिविर म आईटीबीपी के अधिकारी, जवान मन ह युवा मन ला नशा ले दूर रहे अउ स्वच्छता के प्रति जागरूक करे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म आयोजित महतारी वंदन अभिनंदन कार्यक्रम म महिला पत्रकार मन ला सम्मानित करिन। संगे संग ओमन ला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के शुभकामना दिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह महिला पत्रकार मन ले गोठ घलो करिन। आईसीसी चैंपियन ट्रॉफी के चलत आज दुबई म भारत अउ न्यूजीलैंड के बीच खेले जात फाइनल मुकाबला म न्यूजीलैंड ह भारत बर 252 रन के लक्ष्य राखे हे। टॉस ला जीत के पहिली बल्लेबाजी करत हुए न्यूजीलैंड के टीम ह निर्धारित 50 ओवर म 7 विकेट म 251 रन बनाइन। न्यूजीलैंड कोति ले बढ़िया बल्लेबाजी करत हुए डीरेल मिशेल ह सबले जादा 63 रन बनाइन। उहें, भारत कोति ले स्पिनर वरुण चक्रवर्ती अउ कुलदीप यादव ह दू-दू विकेट लीन। एती अंतर्राष्ट्रीय मास्टर्स लीग 20-20 क्रिकेट टूर्नामेंट के चलत काली रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म खेले गे मुकाबला म इंडिया मास्टर्स ह वेस्ट इंडीज मास्टर ला 7 रन ले हरा दे रिहीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। पश्चिमी विक्षोभ के असर ले 13 मार्च तक प्रदेश के तापमान बाढ़े के संभावना हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि 13 मार्च ले कुछेक जिला म हल्का बादर कर सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। काली 10 मार्च ले शुरू हो जही संसद के बजट सत्र के दूसरइया चरण। प्रदेश म उद्यमिता आयोग के गठन करे जाही, मुख्यमंत्री ह एकर बर करिन घोषणा। अउ एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम ह आज बीजापुर अउ सुकमा जिला के कतकोन जगह म करिन छापामार कार्रवाई। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।